माथा फेल कइले हे बारू बुढ़वा जवान के। काहे मुआ बेलू नजरिया के बान से। काहे मुआ बेलू नजरिया के बान से। लड़की बहुत जिद्दी होखेली भाई। ऐसे ही में एगो लड़का के मारे के कहत ताड़ी कि आज तक के मुँह आई। तब लड़का कहता हरी मरही के बाटे ता मरही के बाटे ता हरे मुआ द न जान से। काहे मुआ बेलू नजरिया के बान से। काहे मुआ बेलू नजरिया के बान से। मरही के बाटे ता हरे मुआ द न जान से। काहे मुआ बेलू नजरिया के बान से। काहे मुआ बेलू नजरिया के बान से। और लड़का कैसे कहता घर से निकलेलू तुम सज के संवर के। राम जी बनवले लागस तोहके सपर के। घर से निकलेलू सज के संवर के। राम जी बनवले बाड़न तोहके सपर के। माथा फेल कइले हे बारू बुढ़वा जवान के। काहे मुआ बेलू नजरिया के बान से। काहे मुआ बेलू नजरिया के बान से।